थारा भाई बुलेट के लत्ता मारण ला रहा है, थारी भाभी न्यू कह घुमा के ल्या, घुमा के ल्या। तो भाई अपने न्यू खेतां की गेड़ी मारते मारते इन खेतां में तै नहरां पे चढ़ गया जी। नहरां पे थारा भाई मेहनत मारे रहा बापा की दया तै। दिखावां यो खेत, अरे यो खेत है भाई, देख लो भाई, या थारी भाभी खड़ी है देखण ती। थारी भाभी ने देखे, कोई बिसलरी का पाणी प्या रहा, कोई कहेगा, पर थारा भाई तो बाबा की दया देख, कती चोटी का पाणी प्या हुआ, कती नदी का नीला। पहुंच गया भाई खेत में। इब थारी भाभी गंडा पाड़ के ल्याओगी अपने ती भी। थारा भाई तो पाड़ नहीं भाई, घर वाली आए पाछे और के सुख होणा चाहिए, सुख होणा चाहिए खाण पीण का। खेत त्यार देख लिया भाई, थारी भाभी ने भी और मन्ने भी। भाई, सारे भाइयां ने भाई मालिक चढ़ती कला में राखे है। तो भाई थारा भाई बुलेट के लत्ता मारण ला रहा है, थारी भाभी न्यू कह घुमा के ल्या, घुमा के ल्या। तो थारी भाभी ने घुमा के ल्यावां भाई, कड़े बाबा की दया तै अपने गाम का टूर देवां। सबसे पहला पर तो अपना गाम में घुमावां, अर खेतां में घुमावां, अर थारी भाभी तो आज कोई पिज्जे खवावां, कोई बर्गर, तो पर गंडे चुंगावां, ठीक है भाई। तो इब चालां हां, अर थारी भाभी फोन पकड़ रही है, इब दिखावां भाइयां ने सारे खेत दिखावां। इब घर पे भाई लिकड़ते हैं, थारी भाभी ने लेके अर खेतां में जावांगे। पहला अपना बाईपास पर के चाल रहे हैं भाई, बाबा की दया तै ये पहुंच जावां खेत में, दिखावां पहला, सबसे पहला खेत दिखावां भाइयां ने। तो ये भाई अपने खेतां में पहुंच गए हैं, तुम देख सको अपनी चौगरदे के हरियाली। इब हाल फिलहाल में अपनी गेहूं की खेती चाल रही है। आपां ने भी गेहूं बो रखे आड़े 2 किल्ले में। ये खेत दिखा दे पहला भाई। भाई यो अपना खेत है भाई, यो पूरे 2 किल्ले का क्यार है। आड़े आण पहुंचे हैं पर अपना खेत में एक में तो इब आड़े थारी भाभी ने दिखावां यो खेत। अर यो खेत है भाई, देख लो भाई, या थारी भाभी खड़ी है देखण ती, लिया है भाई आड़े बाबा की दया तै। अपने इस खेत में चाल पड़े हैं भाई, कती तेरी जो प्रकृति का आनंद लेते हुए। ओए होए, ले जा मैं इब गंडे चुंगाए, वे दिखते होंगे एक तुमने। उड़ै चालां इब गंडे चुंगाए भाई। तो ये भाई अपने न्यू खेतां की गेड़ी मारते मारते इन खेतां में तै नहरां पे चढ़ गया जी। नहरां पे थारा भाई मेहनत मारे रहा बाबा की दया तै। उन नहरां पे थारी भाभी चालण लाग रही, इस जन्नत में चालण लाग रही भाई। मेरी नजर में यार जन्नत है भाई, मालिक की दया तै। देख लो भाई कितने तगड़े व्यू है। अर ये अपने एरिया देख ले भाई, कती चोटी में आण लाग रहा पार्वती नदी में का, कती नीला पाणी आण लाग रहा है। अर या थारी भाभी न्यू मान ले, वो मेरा हिसाब तै जो नेचर प्रेमी होगी ना, तो आखर आनंद ले रही होगी इस नेचर में। ठीक है, और या जाना भाई। तो भाई, वो थारी भाभी ने देखे, कोई बिसलरी का पाणी प्या रहा, कोई कहेगा, पर थारा भाई तो बाबा की दया देख, कती चोटी का पाणी प्या हुआ, कती नदी का नीला। ठीक है भाई, पर मैं तो न्यू कहूँ, आड़े आके पी ले भागवान, न्यू सीधा है। ओहो। अपनी नहरां पै आ गया हाँ भाई, अर नहरां पै आंते आंते बीच रास्ते में अपना एक रस्सा भी टकरा गया। यो रस्सा आज तड़के आड़े मेहनत लेके जा रहे थे भाई, अर ये सपाटे ईंट भाई, कई भाई कह रहे थे भाभी तो सपाटे मरवाने, सपाटे मरवाने, अगला ब्लॉग में मरवा दूंगा। जब कमेंटां में जब 80% भाई न्यू कह्या तो मरवा दें, ठीक है भाई। इब आड़े तो अपना उड़ै उन खेतां में गंडे चुंगण चालां है। हाँ जी। ले भाई, या थारी भाभी दे इस पाइप पर ते आनंद नाटगी, गंडे चुंगण जाणा था उड़ै। राजा ने, भागवान ने। आज है या ना नाटगी भाई, या तो ले आया भाई, थारी भाभी ने। कतरा ही खिलाड़ी को ना बना दे, बस सहज सहज बन जाएगी। पहुंच गया भाई खेत में। इब थारी भाभी गंडा पाड़ के ल्याओगी अपने ती भी। थारा भाई तो पाड़ नहीं भाई, घर वाली आए पाछे और के सुख होणा चाहिए, सुख होणा चाहिए खाण पीण का। इब या जाओगी पाड़ ले भागवान, जा साइड दिन तक आज जा, जा भाई। इब वे सारे रूट राट काट के भाई अपने नहर नूर वाले खेतां ने काट कूट कर इब अपना खेत में उड़ै तै गंडे पाड़ के चुंग के आड़ै गंडे चुंगा भाई। आखर मीठे में गंडे तो बाबा की दया तै। गज्जी से लियो भाई है। कदे कोई सा भाई ताजा ताजा ब्याह हो जा, रोड पिज्जा बर्गर में जाओ, अपने खेतां में ले आइयो भाई, आनंद आ जाएगा कसम तै भाई। देखिए यार, वे पिज्जे बर्गर सब के खा के देख रखा है दुनिया ने, या लाइफ जवाओ भाई, ठीक है ना। गंडे गंडे चुंग के इस खेत में चाल पड़े हैं भाई। इब थारी भाभी ने वा जगह दिखावां जड़ै आपां ने रस्से मारे थे, वे सपाटे मारे थे 5005, उस जगह पे लेके चल रहे हैं भाई। ये भाई इस खेत में पहुंच गए हाँ। इन कह यार अपने कैम लाए खेत है, हाल फिलहाल में आज आपां अपने इन सारे खेत खेता का ब्लॉग देवां ए। हाल फिलहाल में जो भी अपने खेत सै, इसमें भाई हाल में जो या है गेहूं की फसल चाल रही है भाई, बाबा की दया तै, ठीक है भाई। और थारी भाभी डोला पर तो चाल रही है, और डोला ही पे चलना भाई सारी जिंदगी, ठीक है। इब थोड़ी एक घूम ले इन खेता में, देख ले अपने ने, अपने तो रोज गेड़े लागे हैं, पर इब थारी भाभी के भी लागण लाग जाए इन खेता में। इन खेता तो जोड़नी है भाई। फिलहाल में भाई थारी भाभी उस खेत में पहुंचण वाली है, जो खेत थारा भाई ने कसिया कसिया पाड़ा था। देख ले भाई, यो खेत यो सरसाला, यो खेत थारा भाई ने कसिया कसिया पाड़ा था। इसमें सब तो पछेते गेहूं बू रे हैं भाई, के लेट हो गए थे। दिखावांगे इसकी भी खेती किसी चाल रही है। यो खेत भाई, इसमें इबके थोड़े है माड़े गेहूं हैं, बाबा की दया तै इब जामे ना है, जाम जाएंगे थोड़े दिन में। इब दोबारा बोए थे भाई, इसमें रापड़ लागी थी, राम रूम नहीं बरसे थे भाई, जाती इसमें ये माड़े हैं। इब चाल रहे हैं भाई खेता में गए, या उरली बड़ा पर अपने खेता में कोर दे दिए भाई, पानी दे रखा है। ये भी यो सारा रकबा अपना है भाई, बाबा की दया तै। 7-8 किल्ले है अपना बाबू के, 7-8 किल्ले बाटा आवे हैं, 7-8 किल्ले जमींदार के बालक आ भाई आपां रे। मालिक सारे भाइयां ने नुए दे भाई, और तो गुणा दे भाई, किसे तै कमी ना छोड़े बाबा। इब अपना एक 7 बीघा कैर है, वो और दिखा दे भाइयां ने। इनमें कोर दे रखी भाई, कोर मतलब पानी पुनी देना, उसने हरियाणवी कल्चर में कह दिया रे कोर देना भाई। ठीक, 21 दिन के गेहूं में कोर दे दी जा रे भाई, 21वें दिन गेहूं में बेशक कोर दे दियो, जो करती भी चाल रही भाई। ये सारा पानी जो यो आड़ा अपना भाई, इनका हो नहरा का देखिए दाने रहे, और उन्हें नहरा पर ताओ जी, नहरा पर ती आपां आए हाँ। एक यो भाई अपना 7 बीघे बाबा की दया तै। अरे या थारी भाभी है भाई। तो यो अपने खेत कहता हम भाई, तुमने बेरा होगा, ऊँ देखे तो या सृष्टि जो अपनी प्रकृति पर जो जीव है उनने की है भाई। प्रकृति पे इंसान भी है, इंसान भी जीवा में ही है, नाग भी, सांप भी, गभेरे भी, सबके में। तो या बाबा की दया तै अपनी भोले की नाग की काचली पागी, इन आँख ऊँखा प ला ले। पहला बताया यार, ते छोटे छोटे ते आँखा प ला ले, आँख भी सी हो जाएगी। तो ये भाई, या नाग अपनी काचली छोड़ दी यार जाडा में। सारे खेत ख्यात देख लिए भाई, थारी भाभी ने भी और मन्ने भी। मैं तो रोज देख के आता, पर थारी भाभी तो पहले भी दिखाई है। तो इब अपने घर ने चाला हाँ, आज रात सांझ होण हो रही है, तो इब बागवान का टाइम हो रहा है काम करने का। ठीक है, काम करेगी आपां मेहनत कराए, तो ब्लॉग ने समाप्त करा। 1-2 किल्ले अपने गाम गोरे हैं, वे तुमने देख लिए होंगे बाईपास का सारा। ठीक है भाई, जय बाबा जी, सारे भाई चढ़ती कला में रहे।